तालीम सकाफ़त खाते जे सूबाई वज़ीर सरदार शाह राजधानी वारे शहर कराची में 3 वारे सिंध क्राफ्ट फेस्टिवल जो इफ्तिताह करे चुको है। कराची जे पोर्ट ग्राउंड में 3 ताईं सिंध क्राफ्ट फेस्टिवल जारी रहंदो। फेस्टिवल में हथ मां ठहियल सिंधी रिली गज टोपी अजरक समेत ॿिनि सकाफ़ती शयुनि जा स्टॉल लगाए विया आहिनि। मेले में कराची खां अलावा मटियारी जामशोरो बदीन उमरकोट सखर दादू ऐं ॿिनि ज़िलनि मां आयल हुनरमंदनि जी शयुनि खे नुमाइश लाइ पेश कई पियो वञे। तालीमी सकाफ़त खाते जे सूबाई वज़ीर सरदार शाह राजधानी वारे शहर कराची में 3 वारे सिंध क्राफ्ट्स फेस्टिवल जो इफ्तिताह करे चुको है। कराची जे पोर्ट ग्राउंड में 3 ताईं सिंध क्राफ्ट्स फेस्टिवल जारी रहंदो। फेस्टिवल में हथ मां ठहियल सिंधी रीली गज टोपी अजरक समेत ॿिनि सकाफ़ती शयुनि जा स्टॉल लगाया वेंदा। मेले में कराची खां अलावा मटियारी जामशोरो बदीन उमरकोट सखर दादू ऐं ॿिनि ज़िलनि मां आयल हुनरमंदनि जी शयुनि खे नुमाइश लाइ पेश कयो पियो वञे। इन जा वधीक तफ़सीलात कंदासीं कराची मां इमदाद सुमरा खां। जी इमदाद। जी बिल्कुल सूबाई वज़ीर सकाफ़त ऐं तालीम वारे सूबाई वज़ीर सरदार शाह जेको आहे शहर राजधानी शहर कराची में जेको आहे क्राफ्ट फेस्टिवल जो इफ्तिताह करे छॾियो आहे। इहो इफ्तिताह जेको आहे पोर्ट ग्रैंड में कयो वियो आहे। उन मौक़े ते सेक्रेटरी सकाफ़त नसीम गनी सहतो ऐं ॿिया जेके लाॻापियल अमलदार जेके उहे उते मौजूदु हुआ। जॾहिं त सकाफ़त खाते पारां कराची पोर्ट ग्रैंड में जेको आहे मुनक़िद कयल 3 रोज़ा सिंधी क्राफ्ट फेस्टिवल में सकाफ़ती जेको आहे उन सां जेकी सकाफ़त जा जेकी मुख़्तलिफ़ जेकी क़िस्म आहिनि जंहिंमें सिंधी लिबास आहिनि, जंहिंमें टोपी अजरक रिलियूं जेकी उहे गज सां भरियल ऐं ॿिनि जेको आहे सकाफ़त जा जेकी आहिनि उहे शयूं जेकी आहिनि उहे उन फेस्टिवल में जेके आहिनि शामिल आहिनि। अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त पोर्ट ग्रैंड में जेको आहे 80 खां वधीक जेको आहे उते स्टॉल्स लॻाया विया आहिनि। जॾहिं त सिंध जे शहर राजधानी शहर कराची में जेको आहे ही पहिरियों जेको आहे पोर्ट ग्रैंड में जेको आहे फेस्टिवल लॻायो वियो आहे। जिते मिटियारी जामशोरो बदीन उमरकोट शिकारपुर सखर दादू ऐं कंबर शहदादपुर समेत केतिरनि ई शहर जे मुख़्तलिफ़ ज़िलनि जा जेके आहिनि हुनरमंद जेके आहिनि उहे उन्हनि जेको आहे उते स्टॉल पिणु लॻाया आहिनि ऐं उहे नुमाइश में जेके उहे पिणु शामिल जॾहिं सकाफ़त खाते पारां आवाम खे तफ़रीह लाइ 3 ॾींहंनि में नुमाइश गॾु जेको आहे महफ़िल मौसीक़ी जो प्रोग्राम जेको आहे उहो बि रखियो आहे। जंहिंमें फनकार जेके आहिनि सिंधी जेकी सिंधी पंहिंजे फन जो जेके उहो पिणु मुज़ाहिरो कंदा। जॾहिं त अॼु जेको आहे उनजो पहिरियों ॾींहुं आहे। अॼु जो सूबाई वज़ीर सकाफ़त जो इफ्तिताह करे छॾियो आहे। जी महिरबानी इमदाद तफ़सीलनि जे लाइ।